सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज माघ पुनिया है, संत रैदास के जयंती। संत रैदास के शत शत नमन। देश के 5 राज्य में विधानसभा चुनाव के घोषणा कर देवल गेल। पश्चिम बंगाल में 27 मार्च 1, 6, 10, 17, 22, 26 आउ 29 अप्रैल के 8 चरण में चुनाव करावल जायत। आसाम में 27 मार्च 1 आउ 6 अप्रैल के 3 चरण में चुनाव करावल जायत। केरल, तमिलनाडु आउ पुडुचेरी में 6 अप्रैल के चुनाव करावल जायत। सीटीआई शरद अरविंद बोबडे आज पटना पहुंच गेलन। ऊ पटना में हाई कोर्ट में करतन शताब्दी भवन के उद्घाटन। 8वीं क्लास तक मैथिली के पढ़ाई के मंजूरी बिहार सरकार दे देलक। देश के 18 राज्य में फैलल कोरोना के नया स्ट्रेन, कुल 194 मरीज के पहचान भी कैल गेल। जीएसटी के विरोध में व्यापारी आउ ट्रांसपोर्टर हड़ताल के ऐलान कैलका है। हिमाचल प्रदेश के राज्यपाल बंदारू दत्तात्रेय के विधायक सभे कैलन घेराव और उनकरा साथे कैलन बदसलूकी। अमेरिकी राष्ट्रपति जी बाइडेन के सत्ता में आवे के बाद पहल बेर ईरान समर्थित मिलिशिया ग्रुप के ऊपर हवाई हमला कैल गेल। रेल लाइन पर ट्रॉली खींच के अपन देश पहुंचलन रूसी राजनयिक। भारत दुनिया के 60 देश के कोरोना टीकाकरण लेल मदद कर रहा है। प्रवीण परिमल के तीसर किताब प्रेम का रंग नीला पर कैल गेल परिचर्चा। ई परिचर्चा गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के डॉक्टर मंजूकरण सांस्कृतिक सभागार में आयोजित करल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। केंद्र सरकार के नया नीति के खिलाफ कल गया जी के सभे सरफारा बाजार बंद रहल, जेकरा से कल 1 करोड़ रुपया के नुकसान के अनुमान है। नवादा में 4 गो आदमी के कुचल के मारे वाला हाथी अब नवादा से भाग के गया जिला के वजीरगंज प्रखंड में आ गेलक है। गया जिला के डोभी प्रखंड अंतर्गत अमारुत में आग लगे से कैकन किसान के नेवारी जर के खाक हो गलक। और अब कुछ खेल के समाचार। फरट्टा धाविका ओडिशा के रहे वाली हिमा दास के आसाम में डीएसपी के पद देवल गए। इंग्लैंड के करारी हार के बाद इंग्लैंड के मीडिया खिलाड़ी सभे के खिंचाई कैलन है। यूसुफ पठान क्रिकेट के सभे फॉर्मेट से ले लेलन संन्यास। हीरो इंडियन सुपर लीग के 4 में पहुंच गेलक नॉर्थ ईस्ट। आईपीएल लेल जगह के तलाश करल जा रहा है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी धीरे धीरे बढ़ रहा है। दिन में गर्मी है, रात के ठंडा है, एकरा से बचथिन और कोरोना से बचे लेल अभियो मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली सभे मगहिया भाई बहन के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।